अरे बहुत दिनों से सोच रहा था पिक्चर देखें, पिक्चर देखें। अरे चंडोला खात्मा, पिक्चर बाद में देखबे रे, गाड़ी मोटर आथे, गाड़ी मोटर। अरे पूजा रे, ता जाबे फांदा म फिटका हो जाही रे पगला। अरे मेरे भाई, तू चिंता काहे करता है रे? अरे कोई पुजाएंगे ना रटाएंगे रे पगले छोटे। सुन न मोर भाई चंडोला के आत्मा, ये तो गलत बात है यार, छोटे बिल्कुल ठीक कहत हे। अरे मेरे भाई, अरे महू ला अपन जान के संसो हे रे, कैसे यार तुम मन यार? देखा भाई हो, पिक्चर विक्चर देखे जइहा त बताओ मोला, काबर कि कल जाना है 12 से 3। अरे मोर भाई, तैं 12 से 3 जा या 3 से 6 जा या 9 से 12 जा, हमन ला का करे ल हे यार? हाँ, अगर तैं हमन बर टिकट विकट कटा देबे मेरे भाई, तो बिल्कुल चल देबो यार। अरे तहूँ ह रे मोर भाई, भला लगे हस यार। आय, ये हमन बर टिकट कटाही, तोला लागथे? हाँ छोटे, बात तो ठीक कहत हस। अरे यार, तुमन का मोला आलतू फालतू समझ के रखे, तुमन दोनों दोनों, आय। तुमन ला कल के दिन में दोनों झन ला मोर पैसा पिक्चर देखा। अब पिक्चर के नाम नहीं, हंडा। अरे देख रे मेरे भाई, हंडा के चक्कर में डंडा फंडा झन खवा देबे, फंडा में फिटका हो जाही मेरे भाई। अब मेर चल देबो हमन, ओकर बाद तैं कहिबे के अरे पैसा वैसा नहीं है, ये फांदा फिटका झन करबे। हाँ। अरे टोपी मास्टर, तैं का मुस्कुरात हस रे? अउ सुन छोटे, कोई फांदा फिटका वाला काम नहीं करा मैं, समझे? कल आहा मैं तुमन ला जल्दी बुलाए ला, मोर संग संग ले रहा तुमन ला, समझ में आथे कि नहीं आथे? कोई बहाना नहीं, कोई फांदा फिटका नहीं। ये तो अच्छा बात है यार। ठीक है रे भाई। ठीक है, कल आहा मैं 10 बजे। अरे मोर भाई, 10 बजे का यार, तैं 7 बजे बिहान आबे तभो चल जाही मेरे भाई। अरे हमन ला इंतजार रही संगी। तो ठीक है मेरे दोस्तों, डन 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 डना डन। अरे यार, ये तो डन डना डन डन करके पल्ला हो गए। तोला का लगथे टोपी मास्टर, एकर बात में कुछ दम है कि नहीं है? अरे यार छोटे, का बोला मैं, चल देख लेबो यार, कल के डेट में का है। अरे रुक ना रे, टाइम ये दोनों दोनों मोला अगला ऐसा क्यों? अरे अरे मेरे भाई, ठीक है, जाना है तो अरे एके तीर में तो रहिथन रे पगला हो। एक झन एती भाग गए, एक झन एती भाग गए, हैं? अरे भाग गए, दोनों के दोनों भाग गए रे। अरे मैं काबर ले जाहां ये मन ला रे। अपन अकेला जाएगा, अपने खर्चा में जाएगा, खुद देखेगा, इन लोग को नहीं दिखाएगा रे। अरे देखेंगे, देखेंगे, रोज रोज नहीं देखेंगे। अरे कभू काल देखेंगे और अकेला देखेंगे, अरे अकेला देखेंगे रे मेरे भाई। अरे ये ला का हो गे रे? अरे डॉक्टर साहब, आप मन। बेटा, तबीयत तबीयत ठीक है कि नहीं बेटा? अरे डॉक्टर साहब, मोर तबीयत ला का होही? बेटा, ये अकेला में हंसना, खेलना, बात करना, ये सब पागलपन की निशानी है बेटा। हाँ। अरे डॉक्टर साहब, भला चंगा आदमी ला अगला पगला बना दिया। अरे कैसे मजाक करथा डॉक्टर साहब? अरे अगला पगला, कुछ तबीयत पानी खराब लागे तो मैं आप मन के क्लिनिक में हाँ। अरे आप मन तो डर चलती इलाज कर दिहा लागत है। देख बेटा, मोर काम तोला बताना, डॉक्टर के काम है, जोन लक्षण दिखथे वो बता देथे। अरे डॉक्टर साहब, कैसे मजाक करथा आप मन? अरे भाई, अरे मैं भला चंगा, अरे खुशी में नाचत कूदत गोठियात हों गा। अरे मोला जबरदस्ती मरीज बना दिया, कैसे मजाक करथा डॉक्टर साहब? अरे क्या मेरे भाई चंडोले की आत्मा? अरे यार, तुमन दोनों झन अभी नहीं गए हैं यार। अरे छोटे, तैं नाचना बंद कर। अरे काबर नहीं नाचबो मेरे भाई, अरे पागल हो गए डॉक्टर साहब यहाँ। तुमन के चक्कर में मैं पागल हो जाऊँ। चलो तुम्हें मिले, हाँ।